वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। अभी सुबह के बज गे हवे 10 और ब्लॉग के शुरुआत मैं अभी करत हूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। संगवारी हो, अभी मैं ह बनात हवों कुंदरू और आलू के सब्जी और इति मोर दूध पक गे संगवारी हो। मोर बेटू ह तो अभी जस्ट सोइस हे संगवारी हो, ओला सुलाए हवों। सुबह से उठ जाथे करके वो सोए जाथे। रोज के ओखर टाइम हेबे अतना टाइम सोए के। और बहुत अच्छा लगथे संगवारी हो वाले आइसक्रीम, कटोरी वाले खात रहे हूँ पहले 10 रुपए वाले, लेकिन अब ये 30 रुपए के हरे। 10 वाले भी अच्छे लगथे। एमे कुछ कुछ फ्लेवर डले हवे, आप मन ला दिखत हे कि नहीं, तो अच्छा लगथे, मोर एकदम फेवरेट है। तो यही ला खात हवों मैं हा, राज से ला के रखे हेवे करके। तो चलो खाए के बाद मिलथों। मोर न्यू चूड़ी कैसे लगत आप मन कमेंट करके बताना। एला ना संगवारी हो बहुत दिन से लेके रखे रहे हूँ मैं हा, लेकिन पहनत नहीं रहे हूँ। जब मैं प्रेग्नेंट रहे हूँ ना, ओकर पहली के ले रहे हूँ, लेकिन पहनत नहीं रहे हूँ। अब मस्त कलीच पहने हवों दोनों हाथ में। देखो, एक हाथ में इति और एक हाथ में इति, दोनों हाथ में पहने हो, एकदम मस्त दिखत हावे। आप मन ला कैसे लगत कमेंट करके बताना। ये थोड़ा महंगा वाले चूड़ी संगवारी हो, ये टूटे नहीं। और मैं ह कुछ भी काम वाम करत रहिथों ना करके यही वाला पहने हो, अब अभी टूटे नहीं करके। तो चलो संगवारी हो, खाए के बाद मिलथों, मोर आइसक्रीम टघलत हावे। संगवारी हो, मैं ह बनात हूँ आज कुल्फा भाजी बोलथे संगवारी हो, मोला भी पता नहीं, पहली बार बनात हवों यूट्यूब से देख के। आप मन कोन कोन खाए हो संगवारी हो, कमेंट करके बताना जरूर से मोला। कुल्फा भाजी अउ का भाजी बोलथे, अउ एकर अउ का का नाम हे, आप मन बताना। अउ इति मोर भात बनत हेवे। मैं ह पहली बार बनात हूँ संगवारी हो, अभी तक के कभी नहीं बनाए रहे हूँ। पापा खुद स्वयं तोड़ के लाहे करके बनाए हूँ। अब इसको देखो, अपनी दीदी के पास है। हाँ जी, कथे। चलो संगवारी हो, देखथों वो भाजी ला टेस्ट करके कैसे बने हेवे और कैसे लगथे। आप मन कोन कोन खाए हो बताना। यही बनात हो संगवारी हो, मैं मसूर दाल में बनात हवों, लेकिन मैं यूट्यूब में देखत रहे हूँ ना, तो बहुत झन मन ह का मसूर में बनात रहिसे, और मोर पास वो अवेलेबल नहीं रहिसे, त मैं ह इही में बनात हो संगवारी हो। ए दे संगवारी हो, बन गे मोर सब्जी। अब खाए के बाद ही पता चली, वैसे तो अच्छा लगत हावे। संगवारी हो, अभी हो गए हेवे शाम और मैं आया हूँ संगवारी हो पति देव के दुकान में। देखो मोर नन्नू खेलत हे ना, खेलत संगवारी हो, मोर बेटा हा खुश हो गए हे ना, का ना? अरे वाह, अब पति देव चला, का चला सब्जी का देखत एडिट करत हे संगवारी हो वो वीडियो ला। और मैं ह अभी आऊँ संगवारी हो, अभी शाम के 4 बज गे, 4 बजे हवे, अभी आए हूँ मैं ह। 5 बज के 50 मिनट होए हवे और पानी चालू हो गए संगवारी हो। अच्छा हो गया, मैं पति देव के दुकान से आ गया, मौसम खराब हो गए। संगवारी हो, अभी बज गए हवे रात के 7:30 बज गए संगवारी हो। और मोर खाना वाना सब बन गए, बहुत पानी गिरिस हेवे अचानक से। अब ये दे मोर बेटू भी अभी सो के उठिस हे, है बेटू? आज मैं का का बनाऊँ संगवारी हो, चलो खाना में दिखाथों आप मन ला रात को। संगवारी हो, आज मैं बनाए हवों गोभी पुलाव, अच्छे से मिलाए नहीं हूँ संगवारी हो। और एमे मोर रोटी बन गए हवे और इति मोर बने हवे आज कटहल के सब्जी और एमे दूध भी पक गए संगवारी हो। रुक बेटा, देखो एला कैसे करे। ऐसे में ना संगवारी हो गिरथे। अच्छा बैठ, बैठ अच्छे से। ये दे, अब बोलबे तो आगू में आ जाथे संगवारी हो, देखो कैसे झांकत। संगवारी हो, तो आज के लिए बस इतना ही। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय।